हेलो, हेलो, हेलो। जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदेव प्रसाद जी की कथा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। बोल गजानन महाराज की जय। जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, भगवान के दया होगे तब चलत। कइसे? अभी रट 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 शुरू हो जाही, ते कहाँ हम कहाँ। हाँ, तो भजन बने हो जाए, एकर सेती भगवान से निवेदन करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोर से ताकत भर, सब रसगुल्ला खा के आए हो, बहुत सिंगल नहीं, दू दू पीस का। हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की, शीतला मैया की, अपन अपन दाई ददा की, अपन अपन घर वाला। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। हाँ, आज के आयोजन, हाँ, कार्यक्रम पुत्र तेजस यादव, हाँ, जेकर जन्म 3/2/2024 के होहे, हाँ, दादाजी गुलाब यादव, हाँ, दादी लक्ष्मी यादव, हाँ, श्री पिताजी तुमन यादव अउ श्री माता अंजलि यादव के ओर, हाँ, ओकर सुपुत्र नवजात शिशु के नाम तेजस यादव रखे जात हे। भगवान जीवन में साक्षी रहे, अन्न धन लक्ष्मी भरपूर भंडार हो, यही भगवान से कामना। अउ ओकरे उपलक्ष्य में भगवत कथा का आयोजन हो। तो सुंदर यादव परिवार ला धन्यवाद हे जो सुंदर धर्म का आयोजन करे हो। आप मन भगवत कथा का आयोजन करे हो, वो जीव धन्यवाद हे जेकर आगमन में भगवत कथा का आयोजन हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ भगवान की जय। तो कैलाश पर्वत में शिव जी के निवास हे अउ दुनिया में सबले बड़े देवता हे, कोन हे? शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवों में देव तो महादेव। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अब तीन लोक 14 भुवन में ओकर पूजा होथे ना, हमर मृत्यु लोक में लिंग पूजा, देवलोक में सर के पूजा, अउ पाताल लोक में शिव जी के चरण के पूजा। तीन लोक 14 भुवन में समाए शंकर जी। तरी डहर अउ लोक हे, अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पताल, ओकर बाद नाग लोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नाग लोक में शिव जी के चरण के पूजा होथे, मृत्यु लोक में लिंग पूजा, अउ देवलोक में शिव जी के सर के पूजा। हाँ, ये होम हावे तेला हटा दे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, ले बैठो भाई, सेल्फी वेल्फी बाद में लेते हैं। सबके ध्यान भटकथे जी, है नहीं? अभी बैठो, अभी थोड़े देवारी तिहार हे, उसने मत करो भाई, मैं बता देते, है नहीं? कथा कथा सन हो तब ठीक है, है नहीं? हाँ, ध्यान लगा के बैठो, सब ला प्रेम हे ओकर से, अब ओकरे बर तो आए। अब ओला कथा सुनन देबे, तो सेल्फी में भुलवाए रहिबे। संस्कार नहीं परत कथा, तो कारण हे, मैं बता देते। हव, कथा जरूर हमन आयोजन करें, लेकिन ध्यान हम हो। त कथा कहे से कोनो मतलब हे? त ध्यान से कथा सुनो, माता पिता ओला जनम दे हस, ओकरे बर आयोजन रखे, त कम से कम, है नहीं, कथा में ध्यान देना हे। हाँ, सगा सोदर तो सबर दीन। हाँ, कथा होत हे ते ओकरेच बर ए, कम से कम अभी तो कम से कम कथा में ध्यान दे। त जेकर घर छट्ठी होथे, ती मन नहीं सुन। हाँ, वो सगा सोदर में बोला हे, कते लुगरा ल मोसी दूँ दई कहे। है नहीं, वो लुगरा पाटा मर गे, तब कइसे करबे ते? तब कथा में ध्यान रहे, अंते नहीं। हाँ, ध्यान कथा में हो, ओकरे बर आयोजन करे हन। कथा कथा सन होथे तब बने लागथे मोला, है नहीं? हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, जेकर बर आए हन, इही नहीं सुनी त फेर का मतलब? ध्यान से कथा, हाँ, सुनो, अउ लइका ल बने गोद में राखो, एती तेती भौंरात मत रहो। ओला बैठारो यहाँ, जागत हे तब, है नहीं? कहाँ हे? जेकर छट्ठी हे ते हा, ये तो बात आ रही हे का? लइका ल धर के आ रही हे? कइसे नहीं आ रही हे? ओकर तो राखो बैठे रही सब। आ रही हे ते भले नहीं जाना, हम देखे। वो जमही से, वो भागी से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला तो लइका आए हो, पहिली लइका ल मोला मिला दे, त नहीं जान हो। त कते हे? त काबर सुताए हो? ओकर संग में तहूँ मन सुतहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको कनी भगवान बर हाथ ल टांग। सब ल टांगना हे जोरदार मना। अब जेनी भले तेल भक्त ले देव। जा सुतबे झन रबे कर। मैं दुए झन ल सुनाहूं, लेकिन बने सुनबे ददा। अंते तंते ध्यान नहीं भाई, ध्यान कथा में रह। शिव जी महाराज के तीन लोक 14 में पूजा होथे। नाग लोक में शिव जी के चरण के पूजा, मृत्यु लोक में लिंग पूजा अउ देव लोक में सिर के पूजा। तीन लोक 14 भुवन में समा हे, एकरे सेती ओला बड़ा देव कथे। दुनिया के देवता। बजान ढोलक ला फोड़ दिही हव, कम से कम ताली ला बजाव। दुनिया के देवता, देवा तो देवता, सबला सिखाथे इहा मानवता। दुनिया के देवता, देवा तो देवता, सबला सिखाथे इहा मानवता। जल्दी जानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा गुहार प्रभु, गाड़ा गाड़ा गुहार। पूजा करत हे नागिन कन्या माँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण पूजा शिवली के। हाँ, भंवर पार राजा भूरी नागिन हे, अउ ओकरे बेटी के नाम रहा उलूपी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उलूपी कुमारी शिव जी पूजा करत हे 12 बरस, पूजत त्रिपुरारी। 12 बरस में शिव जी के आराधना करबे, त मन इच्छा बर प्राप्ति होथे कथे। कइसे? हाँ? पति पत्नी जोड़ी बनना हे ना, त शिव जी अउ पार्वती के आराधना कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी पूजा करिस, राम ल पागे, रुक्मणी पूजा करिस, कृष्ण ल पागे, सुभद्रा पूजा करिस, अर्जुन ल पागे, त तुमन पूजा करहू, चैतू नी मिलही। उदाहरण हे भाई, तुहा गाँव चैतू नी कहत हँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तो बोल बम जाथे टूरा मन, कइसे? ये हो, काय हो, भोले बाबा जय हो। गाँव गाँव तरिया हे, भोले बाबा करिया हे। कते करिया, मरे बर हे का? कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा शंकर जी। अउ ओकर संग कोई पुरुष नहीं हे दादा, अतक सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भोलेनाथ के आराधना करत हे नागिन कन्या उलूपी कुमारी, 12 बरस ले आराधना। कइसे? अभी घलोक शिव भक्ति अब्बड़ बाढ़े। शिव पूजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दिया बरइया नहीं रहा शंकर जी के मंदिर में। अभी जब ले कोरोना हे तब ले इतना दिया बरत हे, वो शंकर जी चरचरा जात हे। कइसे पशुपतिनाथ वाला गा, पिसान के दिया, शिव जी कथे संभाल ला रे भैया, ये चरचरा, वो पानी कांजी वाला हे बेचारा, तिहाँ आगी बार दे तब। कइसे? हाँ, कम उपास हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अरे मोर तो चार सम्मार हो गे हे। एक सम्मार अउ तहन पाँच पुर जाही, हव, पाँचे सम्मार के ठेका हे, तहन अउ नी करत हे पूजा। अउ भगवान के पूजा जीवन भर के का, कोन जनी हमन ल गारंटी बता देथे पाँच सम्मार अउ 16 सम्मार ल ददा, जीवन भर पूजा करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अउ कते दिन खराब हे तेन मोला बता, सम्मारे के पूजा करना हे तहन आन दिन बॉयलर खाबे। अरे सोच ना रे भाई, कई ठन ला पंडित मन बिगाड़त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई ठन चीज ला बाम्हन मन बिगाड़ देथे। पांच सम्मार ले ते उपासना रबे तहन। हाँ, पांच सम्मार में अनुष्ठान करवाबे, पूजा करवाबे, ओकर हो गे खर्चा पानी। हे नी? एक झन के सिरियाती हे, एक झन शुरू कर दिही। हाँ, तोर 16 सम्मार के रही, तहन फेर ओकर समापन। त अपन फायदा देखथे, जीवन भर पूजा करके कथे कोनो नी कहे, समय बता देथे। त जीवन जब तलक है जिंदगी, फुर्सत नहीं है काम से। अरे कुछ समय ऐसे निकालो, अउ प्रेम लगा लो राम से। अरे भगवान बर एक कन समय निकाल सकथस, चाहे रोज, हाँ, सुबह हो या शाम हो, रोज पूजा करना चाहिए। कइसे? ये 2 साल पहिली कम उपास निकले रिहिस हो, का वह बेटा उपास, ओकर दुख ला नी भुलाय, लझरंग ले बेटी उपास कूट दिस। वो बेटी ससुरार चल दे, तेला कहाथे, तोर सेती लुगरा कपड़ा ला मरा देते बेटी, उपास रहिते या। त उदान मिले दार में वो कथे, नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे, कते सारा मन बताथे मन रे। कम लुगरा म रही चले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा थेरवेट देथे तुंहर, तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे तोर बर घोंसिया जाही। कहाँ जात हस ओ? कथे नी जानत हस, धर लइका ल, हमन करू भात खाए जात हन। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया गड़गड़ गड़गड़। अउ आधा रात ले खाबे त पचही जी। बिहनिया कन तिहारी मन फुंदी के माछी ल खेदे नइ सके। अउ बहिनी बहिनी सकलाय रथे, त छोटे बड़े बहिनी, बड़े बहिनी ल कहाथे, "रमेश्वरी," कथे, "काय दीदी?" "भैंसी के दूध के चाहा बना देते।" "ते दिमाग ल झन चाट या, बना देबे, पी देबो, फेर हमर हे नी, काकरो जांगर नइ चलत हे दादा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे लड्डे पर 1 बजे मुखारी चबाथे, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिहारी खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भाई ल कहाथे, "ये सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया।" "ते तो उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रहो, कहाँ उपास में।" कइसनो रहय बपरी मन, हे नी? कतरा खाय, खतरा रहय, उपास ल पूरा करत हे। अउ तुम्हरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। यहाँ जनमे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन, हाँ, उपास ल पूरा करत हे। कइसे? अउ तुहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। तब